और कहीं बुढ़ापा हो गए एको गो चौकट नहीं खे दांत नहीं खे और कहब कि दादा तनी राम कह तो कहीं हे लाम हले लाम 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 हले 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 कितना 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 हले हले। यह हाल हो जाता है जब बुढ़ारी आता है तो इस तरह का जो है कि शब्द निकलने लगता है। अभी चढ़ा हुआ जवानी है, अभी चढ़ल बाटे जवानी और फिर सटक जाई और तब बाद में केतनो तेल लगइबो बाकी बाद में केतनो तेल लगइबो बाकी चढ़ल बा जवानी यह से बढ़ल बा हो चढ़ल बा जवानी यह से बढ़ल बा अभी जवानी चढ़ता केहू के बाबू ग्रेड 1 अगर रोड में हाई हिल के सैंडल पहना के और चढ़ा के रेंगावल जाओ तो रेंगे लगी हैं कहीं तो फिसलिए जाई ना जी नहीं। चढ़ल बा जवानी यह से कहता का लास्ट में कहता करेला अनिलवा इहो बात फूलम फूला कहेला अनिलवा इहो बात फूलम फूला हरि के भजन कर सब कोई के भूल
पहले ही उतना बके चढ़ल बाटे नासा चढ़ल बाटे नासा पर चटक जाई हो बाद में केतनो ले लला बाबा MRS Music Safi